गुड मॉर्निंग ओडिशा। आसतु आज किसी गुरुत्वपूर्ण खबर देखा। आज हूँ सेप्टेम्बर 28 शनिवार। ता सहित वीडियो को लाइक करी चैनल को सब्सक्राइब निश्चिंत भाव करदे। आज प्रथम खबर, राशन कार्ड हिताधिकारी खुशी खबर। अक्टोबर मासरू राशन कार्ड हिताधिकारी को मिलिब गहम। ओडिशा समेत 9 राज्यर हिताधिकारी को चाउल सह मिलिब गहम देवे केंद्र सरकार। एने केंद्र मंत्री प्रहलाद जोशी सह कथा होइछंती राज्य जोगाण मंत्री कृष्णचंद्र पात्र। पूर्व सरकार गहम कथा मना करी देइथिले, एबे ऑर्डर आसीची मुंड पिछा 1 पंचमांश मिलिब गहम, अर्थात जड़े हिताधिकारी को 20% गहम मिलिब बोली जोगाण मंत्री सूचना देइछंती। तेबे अयोग्य हिताधिकारी संख्या अधिक रही प्रक्रिया चली परे प्रकृत संख्या जना पड़ियो बोली मंत्री कहिछंती। परवर्ती खबर रही आसंता 6 तारिख में पश्चिम केंद्रीय बंगोपसागर उपर एक लघुचाप सृष्टि हो पारे, किंतु यह घनीभूत हो अवपात रूप नेबा संभावना नहीं। ओडिशा समेत पूर्व भारत में अवपात सृष्टिर संभावना मात्र 10 ରୁ 20% बोली भारतीय पाणीपाग विभाग विभिन्न मॉडल पूर्वानुमान करिछि। आईएमडी रो एनसीपी जीएफएस और एसीएमडब्ल्यूएफ मॉडल आकलन कहूछि अक्टोबर प्रथम सप्ताह बा 6 तारिख में पश्चिम केंद्रीय और संलग्न दक्षिण पश्चिम बंगोपसागर में 6 तारिख बेलू एक लघुचाप क्षेत्र सृष्टि हो पारे। परवर्ती खबर रही श्रीमंदिर अबढ़ार मान जांच हेब। रोषेई घर को जाउथिबा सामग्री और बाहरुथिबा अबढ़ार मान जांच हेब बोली कहिसंती आईन मंत्री पृथ्वीराज हरिचंदन। मान जांच करिया पई फूड इन्स्पेक्टर नियुक्त हेबे बोली कहिसंती मंत्री। श्रीमंदिर रे फूड इन्स्पेक्टर नियुक्ति पई स्वास्थ्य विभाग सह आलोचना सरीची। केवल अबढ़ा नुहे घीयर मान मध्य जांच कराजियो बोली कहिसंती आईन मंत्री। परवर्ती खबर रही एणिकी मिलिब सरगासी पितृत्व छुट्टी। राज्य सरकार सरगासी पितृत्व छुट्टी व्यवस्था करिसंती। एने अर्थ विभाग पक्षर सूचना जारी होईची। पुरुष सरकारी कर्मचारी को 15 दिन पितृत्व छुट्टी मिलिब। संतान जन्मर 6 मास मध्य 15 दिन पितृत्व छुट्टी नहीं पारिबे। सरगेट माँ भी सरकारी कर्मचारी होइथिले सुविधा पाइबे। 2टी जीवित संतान थाई सरगेट माँ हेले 6 मास मातृत्व छुट्टी मिलिब। परवर्ती खबर रही चाषी को मोदी पठाइबे टंका। पीएम किसान रे चाषी को मिलिब 2000। सामना को आसिला टंका पठाइबार तारीख। चाषी आसिला खुशी खबर। पीएम किसान योजना रे अंतर्भुक्त थिबा चाषी आसीची बड़ खबर। आसंता अक्टोबर मासरे चाषी को टंका पठाइबे मोदी सरकार, जार तारीख हेबे सामना को आसीची। एपर्यंत मोदी सरकार पीएम किसान योजना रे चाषी मानक 17टी किस्ती पठाई सारिछंती। आउ एबे 18तम किस्ती देबाकू तारीख घोषणा करा जाइछि। आसंता अक्टोबर मासर 5 तारिख रे चाषी को सीएम किसान योजनार आगामी किस्ती टंका पठाइबे मोदी सरकार। यही किस्ती रे चाषी मानकू 2000 टंका लेखाएं मिलिबाकू थिबा बेले राज्य सहित देशर लक्षाधिक चाषी एथिरे उपकृत हेबे। परवर्ती खबर रही पार्वण ऋतु पाई भारतीय रेलवे आगक प्रस्तुति आरंभ कर देइछि। भारतीय रेलवे दुर्गा पूजा, दीपावली एवं छठ अवसर में 1 कोटी अधिक यात्री सुविधा पाई 6000 स्वतंत्र ट्रेन चलाइबा नहीं निष्पत्ति नैछंती। रेल मंत्री अश्विनी वैष्णव सूचना अनुसार पार्वण समय अत्यधिक भिड़ हेब। एथिपाई 108 ट्रेन रे अतिरिक्त सामान्य बगी सह 12500 बगी जोड़ा जिवो। विशेषकर बिहार, उत्तर प्रदेश एवं पश्चिमबंग जाउथिबा अनेक ट्रेन रूट्रे दुर्गा पूजा, दीपावली एवं छठ पूजा समय प्रबल भिड़ रही थाए। परवर्ती खबर रही अमेरिका रे सृष्टि होईची सामुद्रिक झड़ हेलेन। आटलांटिक सागर सृष्ट हेलेन फ्लोरिडा मुआ होईची। एहार प्रभाव सांघातिक तथा घातक हेब। कैटेगरी 4 वर्ग रे यह रही समुद्र तटवर्ती अंचल रे विनाश लीला रचिबा नै आशंका करा जाउछि। एही समय रे 20 ରୁ 25 फुट जुआर उठिबा आशंका रही। पाणीपाग विभागर सतर्क बाणी पर तटवर्ती अंचल लोकंकु सुरक्षित स्थान को नहीं जाइछंती। कैटेगरी 4 अनुसार फ्लोरिडा रे पवनर बेग घंटा प्रति 155 किलोमीटर बेगर बहिबार संभावना रही। परवर्ती खबर रही जिलापाल सम्मिलन में थाना रे दुर्व्यवहार उदाहरण देले मुख्यमंत्री। निर्वाचन पूर्व केउंझर थाना रे तांको प्रति होइथिबा दुर्व्यवहार नहीं मध्य जिलापाल सम्मिलन में उदाहरण देइछंती। किभଳି तांको थाना गेट आउट करथिले जणे थाना अधिकारी ताहा से मने पकाइबा सह साधारण लोकंक प्रति पुलिस किभଳି व्यवहार करुची से नहीं सूचना देइथिले। जणे सिटिंग विधायक और
ତତ୍କାଳୀନ ବିରୋଧୀ ଦଳ ମୁଖ୍ୟ ସଚେତକଙ୍କୁ ଏଭଳି ବ୍ୟବହାର ଆଦୌ ଗ୍ରହଣୀୟ ନୁହେଁ। ତେଣୁ ସମସ୍ତ ଜିଲ୍ଲାପାଳଙ୍କୁ ଜିଲ୍ଲାରେ ଥିବା ଦପ୍ତର ବୁଲିବା ସହ ଅନିୟମିତତା ହେଉଥିଲେ କଡ଼ା କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ନେବାକୁ ସେ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଛନ୍ତି। ତେବେ ସମ୍ପୃକ୍ତ ଥାନା ଅଧିକାରୀଙ୍କୁ ସେ କ୍ଷମା କରିଦେଇଥିବା ମଧ୍ୟ କହିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ରହିଛି, ମାଳଦ୍ୱୀପକୁ ମହଙ୍ଗା ପଡ଼ିଲା ଭାରତ ସହ ଶତ୍ରୁତା। ଚୀନ ସମର୍ଥନ କରି ଦେଶକୁ ବର୍ବାଦ କରିଦେଇଛି ମହମ୍ମଦ ମଇଜୁ। ପର୍ଯ୍ୟଟନର ସ୍ୱର୍ଗର ଅର୍ଥନୈତିକ ସ୍ଥିତି ଏବେ ଦୁର୍ବଳ ହେବାକୁ ଯାଉଛି। ମଇଜୁ ରାଷ୍ଟ୍ରପତି ହେବା ପରେ ମାଳଦ୍ୱୀପ ଏହାର ଦୟନୀୟ ସ୍ଥିତି ଦେଇ ଗତି କରୁଛି। ଦେଶର ଅର୍ଥନୈତିକ ବ୍ୟବସ୍ଥା ଏବେ ପରିମାଣରେ ଖସି ପଡ଼ିଛି ଯେ ସରକାରୀ କର୍ମଚାରୀଙ୍କୁ ଦରମା ଦେବାକୁ ଟଙ୍କା ନାହିଁ। ମାଳଦ୍ୱୀପ ନ୍ୟୁଜ୍ ପୋର୍ଟାଲ ରିପୋର୍ଟ ଅନୁଯାୟୀ ମଇଜୁ ସରକାର କର୍ମଚାରୀଙ୍କ ଦରମା ଦେବା ପାଇଁ ବ୍ୟାଙ୍କ ଅଫ୍ ମାଳଦ୍ୱୀପରୁ 800 ମିଲିୟନ ଟଙ୍କା ଋଣ ନେଇଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ରହିଛି, ଅକ୍ଟୋବର 3ରୁ ଆରମ୍ଭ ହେବାକୁ ଯାଉଛି ମହିଳା ଟି20 ବିଶ୍ୱକପ୍। ସଂଯୁକ୍ତ ଆରବ ଇମିରେଟ୍ସରେ ଖେଳାଯିବ କ୍ରିକେଟର ଏହି ମେଗା ଟୁର୍ଣ୍ଣାମେଣ୍ଟ। ଟି20 ବିଶ୍ୱକପ୍ ପାଇଁ ହରମନପ୍ରୀତ କୌରଙ୍କ ନେତୃତ୍ୱରେ ଟିମ୍ ଇଣ୍ଡିଆ ଦୁବାଇରେ ପହଞ୍ଚିଛି। ସେପଟେ ମହିଳା ଟି20 ବିଶ୍ୱକପ୍ ପାଇଁ ଆଇସିସି ଟିକେଟ୍ ମୂଲ୍ୟ ପ୍ରକାଶ କରିଛି। ଏହା ସହିତ ଟିକେଟ୍ ଅନଲାଇନ୍ ବୁକିଂ ମଧ୍ୟ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି। ତେବେ ଏହି ମେଗା ଟୁର୍ଣ୍ଣାମେଣ୍ଟରେ ଭାରତ ଏବଂ ପାକିସ୍ତାନ ମଧ୍ୟରେ ହେବାକୁ ଥିବା ମହାମୁକାବିଲାର ଟିକେଟ୍ ମୂଲ୍ୟ ଜାଣି ଆପଣ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇଯିବେ। ଟି20 ବିଶ୍ୱକପ୍ରେ ଭାରତ ପାକିସ୍ତାନ ମ୍ୟାଚ୍ ଆପଣ ମାତ୍ର 342 ଟଙ୍କା ଦେଇ ଷ୍ଟାଡିୟମରେ ବସି ଦେଖିପାରିବେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ରହିଛି, ରାଜଭବନରେ ରାଜ୍ୟପାଳ ରଘୁବର ଦାସଙ୍କୁ ଭେଟିଲେ ଆସାମ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ହିମନ୍ତ ବିଶ୍ବ ଶର୍ମା। କାଲି ପୂର୍ବାହ୍ନରେ ସେ ଭୁବନେଶ୍ୱରର ବିମାନ ବନ୍ଦରରେ ପହଞ୍ଚିବା ପରେ ସିଧାସଳଖ ରାଜଭବନକୁ ଫେରି ଯାଇଥିଲେ। ସେଠାରେ ରାଜ୍ୟପାଳଙ୍କ ସହ ତାଙ୍କର ସାକ୍ଷାତକାର ହୋଇଥିଲା। ପାଖାପାଖି 2 ଘଣ୍ଟା 20 ମିନିଟ୍ ରାଜଭବନରେ ରହିବା ପରେ ସେ ପୁଣି ଝାଡ଼ଖଣ୍ଡ ଅଭିମୁଖେ ଫେରି ଯାଇଥିଲେ। ରାଜଭବନରେ ସେ ରାଜ୍ୟପାଳ ରଘୁବର ଦାସଙ୍କ ବ୍ୟତୀତ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀଙ୍କୁ ଭେଟିଥିଲେ। ହିମନ୍ତ ବିଶ୍ବ ଶର୍ମା ଝାଡ଼ଖଣ୍ଡ ବିଜେପି ପ୍ରଭାରୀ ଥିବାରୁ ଏବଂ ସେଠାରେ ଆଗାମୀ ଦିନରେ ନିର୍ବାଚନ ହେବାକୁ ଯାଉଥିବାରୁ ଏହି ସାକ୍ଷାତ ଆଲୋଚନାକୁ ନେଇ ଚର୍ଚ୍ଚା ଜୋର ଧରିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ରହିଛି, ରୁଷିଆ ଏବଂ ୟୁକ୍ରେନ ଯୁଦ୍ଧ ଦୀର୍ଘ ସମୟ ଧରି ଲାଗି ରହିଛି। କେବେ ଏହି ଯୁଦ୍ଧ ହେବ ସମାପ୍ତ, ଏହା ଉପରେ ସମସ୍ତଙ୍କର ନଜର ରହିଛି। ଏଭଳି ପରିସ୍ଥିତିରେ ଗୋଟିଏ ମାସରେ ମୋଦି 2 ଥର ୟୁକ୍ରେନ ରାଷ୍ଟ୍ରପତି ଭ୍ଲାଦିମିର ପୁତିନଙ୍କୁ ଭେଟିଛନ୍ତି। ତେବେ ମୋଦିଙ୍କ ଏହି ଭେଟ ଅନେକ କିଛି ଇସାରା କରୁଛି, ଯାହାକୁ ନେଇ ବର୍ତ୍ତମାନ ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆରେ ଭାଇରାଲ ହେବାକୁ ଲାଗିଛି। ଗତ ମାସରେ ୟୁକ୍ରେନ ଗସ୍ତ କରିବା ପରେ ଏହା ଦ୍ୱିତୀୟ ଥର ପାଇଁ ଭାରତୀୟ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଏବଂ ୟୁକ୍ରେନ ରାଷ୍ଟ୍ରପତି ମଧ୍ୟରେ ସାକ୍ଷାତକାର ହୋଇଥିଲା। ଗତ 2 ମାସ ମଧ୍ୟରେ ଦୁଇ ନେତା ତୃତୀୟ ଥର ପାଇଁ ସାକ୍ଷାତ କରୁଛନ୍ତି। ଯଦିଓ ମିଳିତ ଜାତିସଂଘ ଅଧିବେଶନ ପାଇଁ ନ୍ୟୁୟର୍କରେ ପହଞ୍ଚିଥିବା ଜେଲେନ୍ସ୍କିଙ୍କ ସହ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦିଙ୍କ ବୈଠକ ପୂର୍ବ ଯୋଜନା ହୋଇନଥିଲା। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ରହିଛି, ସୂଚନା ଅନୁସାରେ ସେପ୍ଟେମ୍ବର 17ରେ ଓଡ଼ିଶାରେ ଶୁଭାରମ୍ଭ ହୋଇଥିଲା ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନା। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି ଓଡ଼ିଶା ଆସି ଏହି ଯୋଜନାର ଶୁଭାରମ୍ଭ କରିଥିଲେ। ପ୍ରଥମ ପର୍ଯ୍ୟାୟରେ 25 ଲକ୍ଷ ହିତାଧିକାରୀଙ୍କ ଖାତାକୁ ଯାଇଥିଲା ସୁଭଦ୍ରା ଟଙ୍କା। ସେପଟେ ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାକୁ ନେଇ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ମାଝୀ ସେପ୍ଟେମ୍ବର 25ରେ କହିଥିଲେ ଯେ ଆଗକୁ ମହିଳାମାନଙ୍କ ଉତ୍ସବ। ସେ ପର୍ବ ଅବସରରେ ଆଉ 25 ଲକ୍ଷ ମହିଳାଙ୍କୁ ମିଳିବ ସୁଭଦ୍ରା ଟଙ୍କା। ଅନ୍ୟପକ୍ଷରେ ସପ୍ତାହକ ଭିତରେ 1 କୋଟି ଛୁଇଁବ ସୁଭଦ୍ରା ଆବେଦନ ସଂଖ୍ୟା। ଏଯାଏଁ 92 ଲକ୍ଷ ଆବେଦନ କରିସାରିଲେଣି। ଇକେୱାଇସି ପାଇଁ ଟିକେ ସମୟ ଲାଗୁଛି। ତେବେ ମାର୍ଚ୍ଚ 8 ପୂର୍ବରୁ ସମସ୍ତ ହିତାଧିକାରୀଙ୍କୁ ପ୍ରଥମ କିସ୍ତି ଦିଆଯିବ ବୋଲି କହିଛନ୍ତି ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ।